देखियो कि गुरु बाबा चलल आबैये कि नहीं अशोक बाबा। हे राजा, राजा दुर् अलग रहा राजा, अलग रहा। हे हो रानी। गुरु बाबा यो। नहीं रानी, हे रानी, हम दुर्बल काया छे रानी, लहू बीज पमार चले छे रानी। गुरु बाबा अलग रह रानी। अपने के लिए लहू बीज पमार छे गुरु बाबा। रानी, हमरा लिए अमृत समान छे। हे रानी, आई अचमितपुर के लोग देखता रानी, तोरा पागल कहता कि केहन पागल राजा कोढ़िया दुर्बल के शरीर के लहू बीज निकाल रहल या। गुरु स्वामी जी। हाँ रानी जी। गुरु बाबा का पहले रंग महल के लाख चली। गुरु बाबा, पूरा लक्ष्मीपुर नगर में राजा चैया के के न जाने छे। राजा जी। गुरु बाबा, अपने लिए ई लहू बीज हेतै, लेकिन हमरा लिए अमृत समान छे गुरु बाबा। हे राजा। हाँ हाँ। कोढ़िया बीमारी बहुत लसंग बीमारी है राजा, अलग भय जाए राजा। गुरु बाबा। हाँ राजा। नित दिन अचमितपुर नगर में हम दोनों प्राणी डाली साइज कर रहे जरिए कि हम गुरु बाबा के लिए पोपीपुर जेबै, कि गुरु बाबा ने हम पोपीपुर जेबै कि हमरो दोनों प्राणी के अचमितपुर में जरूर बाल बच्चा हेतै। आ राजा, हे हो। हाँ हाँ। हे हो राजा, आई अचमितपुर के लोग तोरा राजा, आई अचमितपुर में तोरा नहीं रहल देता ये दुर्बल के देख के। बड़ा लसेंग है छे राजा। राजा। हमरा शरीर के माछी जे तोरा महल अटारी पर जेता, तोरा शरीर पर जेता, तोरो बढ़िया महलो धै जेता। हे हो राजा। हाँ हाँ। ई कोढ़िया बीमारी बहुत लसंग है ये राजा। गुरु बाबा। ई माछी उड़ के जता जता राजा घर महल पर, घर महल सब तोर बर्बाद भए जेता राजा। रानी जी, गुरु बाबा कला चलू रंग महल। कोरलेस के बैठा चिंता के कम करू, कोरलेस सेवा एक करू। जरा कम करू तो आवाज। हाँ स्वामी। चलू। आ कनिटा कम करू कोरलेस के। रानी जी। चालियो ये बल्टू। हे स्वामी जी चालियो। आयो चालियो। स्वामी, स्वामी जी। हाँ रानी जी। आ गुरु बाबा के अचमित नगरी में आहा स्वामी रंग महल के लाज चलियो बैसाख के स्वामी सेवा संस्कार करो। सबसे पहले स्वामी गुरु बाबा लग बैसियो, हम लोटा में जल खुली थारी लाके आबै छी, गुरु बाबा के चरण अमृत उतार ले। आजु दिन अइलै मोरा गुरुजी दुआर रे चलनमा अरे भो मारा। आज दिन अइलै हमर गुरु बाबा रे चलनमा अरे झूमारा। अरे आजु अइलै हमारे दुआर रे चलनमा अरे भो मारा। आज हे गइलै हमर दुआर रे चलनमा अरे झूमारा। आज दिन अरे मोरा गुरुजी दुआर रे चलनमा अरे भो मारा। आज दिन अइलै हमर गुरु बाबा द्वार रे चलनमा अरे झूमारा। आज जागी गेलै अचमित भाग रे चलनमा अरे भो मंजू। हमार दुआर रे चलनमा अरे झूमारी। आज मोरा जागलै भाग रे चलनमा अरे भो मारी। आजू ये हमर गुरु बार चलनमा अरे झूमारी। गुरुजी के चरण उतार रे चलनमा अरे जो मारी। एगो थाली एगो लोटा देबै त सूरज बाबू ए? राजा साहब यौ हाँ हाँ घर में जे पलटू। उ सोलखी नौरी आर यौ ओकरा बजाबो ने नौरी से कते की करै छै? कम से कम एगो थालियो तऽ लाबि के, राजा छियै आ थाली नहि जुड़ैये। स्वामी हाँ हाँ आय गुरु बाबा अचमित नगरी के अयलै, आय गुरु बाबा के चरण अमृत उतार के। हैया आबि गेलै रानी जी। हाँ स्वामी। जल्दी से गुरु बाबा के गोर पखारो, हृदय मन दिल शुद्ध करके गुरु बाबा के गोर पखारो। कि रामा हो आज गुरु चरण उतरबै हम दरबार में, आज लेबै हमने उतारा हो बंधु। राम हो आजु हमे उतारि लेबै गुरु बाबा चरण में, उतारि लेबै अच्छा मिथिला करम हो ना। रामा हो गुरु केरा चरण हमने उतारबै आज दिना अचमित में हो। राम हो आजु दिना उतारि लेबै गुरु चरण हमारी, उतारि लेबै अच्छा मिथिला राजा में हो राम। राम हो आज हम गुरु केरा चरण उतारबै आज लेबै हमने उतारा हो। राम हो आजु हम उतारि लेलियै गुरु चरण हमारी, चिट्ठी हो देबै महला तारी हो राम। स्वामी हाँ रानी जी। गुरु बाबा के रंग महल के लाग चलू, सेवा संस्कार करबै स्वामी। ठीक छै रानी जी, चलू। ऐसा कहिया एहन दिन हेतै कि गुरु हमरा द्वार अयतै स्वामी? हाँ रानी जी। गुरु बाबा के महल के लाग के चलू। चलो। गुरु बाबा के सुनाबू स्वामी। रानी जी। हाँ स्वामी। गुरु बाबा के कनी मन से सेवा कर दियो, दोनों प्राणी मिल के गुरु बाबा के सेवा करबे, जरूर गुरु बाबा की कृपा हेतै। भगवान हो आहा, क्या हो मालिक हो। सोखा सेठ लाली सेज पलंग महल अटारी दिल। आओ भागमा एक लाला नाम आई आई दीना सुनायला आवैया। आओ माँ लोन लागई ए हो भा भगवान। आहो भा भगवान। एक ताला नाम आहो सुना लगई अगो हनुमान। आहो आछा बीतरा जय हो गुरुजी। आओ भा आगमा। एक हो संता नाम के हो आओ कारण सुना होला आवैया। जय हो। आओ गोदी याद लागई ए हो भा आहो गुरुजी। आहो भारा लाजवान बिंदलई। आहो यही तोता उमा। अहो आथा बीता राजा मैं हो गुरुजी। हे रानी। हाँ गुरु बाबा। रानी, तोरा ये अचमितपुर में कोन चीज घटल रानी? आज तू आई कोढ़िया के शरीर पर आँख के आंसू गिर गए। कंचन कया बहुत कंचन कया लागे छे रानी। आई अचमितपुर में तोरा कोन चीज घट गल रानी? गुरु बाबा। हाँ। अई अचमित में सोखा सेठ लाली सेज पलंग हाथी हरसार घोड़ा घुड़सर सोना सेठ महल अटारी। आह भगवान। एक संतान के बेगा आह गुरु बाबा सुना लागई अचमित हे ये बा रानी, रानी, हाँ गुरु बाबा। तू तो बहुत बड़का बात कह दिल रानी। हे रानी, जय दिन हम पोपीपुर में रही रानी, हाँ गुरु बाबा। अनेको डाली सुसार करे रही पोपीपुर नगर में रानी। हाँ गुरु बाबा। हे रानी, अंधा के आँख दे रही, दुर्बल के काया दे रही और बांझिन का पुत्र दे रही रानी। हाँ गुरु बाबा। अगर तू वह दिन अचमितपुर तू चल जती हा, तू एगो की तोरा जोड़ा पुत्र देती रानी। बोल बाबा धर्मराज की। गुरु बाबा। आहा रानी। आए अहाँ के मुख से निकल गेले गुरु बाबा, पुत्र भा गेले। रानी, हम तो ये बात नहीं कहलिया कि रानी तोरा जोड़ा पुत्र भा जेता। गुरु बाबा। आहा रानी। आचल खूटा बांधियै न गुरुजी। बांधलियै आचामी कदा गरिये ने ओ गुरुजी। आह भगवान। गुरुजी। किया हो गुरुजी, किया हो गुरुदेव। आह। आ अत तेहा एक पास बन आचर देखू चल मोरा किया हो रामा। बांधिले आचर देखू चल हो। रानी। हाँ गुरु बाबा। ठीक है रानी, जब तू